अगर आप चाहते हैं शिवांगी फिल्म्स का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं युवा स्टार अखिलेश लाल यादव को। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। कहियो बात हमर मानी हा तू कब ना भूलई है गे। कहियो बात हमर मानी हा तू कब ना भूलई है गे। भले हमरे जैसन दिन भर कमाई हा बाकी पिया के पढ़ाई हा गे। भले हमरे जैसन दिन भर कमाई हा बाकी पिया के पढ़ाई हा गे। कहियो बात हमर महान ले तू कब ना भूलई है गे। भले हमरे जैसन दिनों भर कमाई हा बाकी पिया के पढ़ाई हा गे। भले हमरे जैसन दिन भर कमाई हा बाकी पिया के पढ़ाई हा गे। नौकरी हो जाई तब तू करम ही ओइस गे। नाही पढ़ई ता चरई तो उहो भइस गे। नौकरी हो जाई तब तू करम ही आइस गे। नाही पढ़ई भी चरई तो उहो भइस गे। तोहरे भलाई खातिर कहियो मुँह न चमकई है गे। तोरे भलाई खातिर कहियो नाही भूलई है गे। भले हमरे जैसन दिनों भर कमाई हा बाकी पिया के पढ़ाई हा गे। भले हमरे जैसन दिन भर कमाई हा बाकी पिया के पढ़ाई हा गे। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। राइटर मनाओ के मान ले तू बात गे। काहे ला करह कि हमरा से घात गे। हाँ, राइटर मनाओ के मान ले तू बात गे। काहे ला करह कि हमरा से घात गे। अमन खले सब के बातिया तू नाही भूलई हा गे। अमन खले सब के बातिया तू नाही भूलई है गे। भले हमरे जैसन दिनों भर कमाई हा बाकी पिया के पढ़ाई हा गे। भले हमरे जैसन दिन भर कमाई हा बाकी पिया के पढ़ाई हा गे। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।